सुणै है, वो गोबर काट दिया डांगरां नै, ठाण क्यों ना गई? मैं एकली क्यों जाऊं? क्यों, तेरा हड्ड पाटै है? हाँ, पाटै है, बोल के करेगा? मैं तेरे मुंह पे मारूंगा, फालतू बोलै है। क्यां तै मारैगा रे? इसकै संभरै है एकली कै, वा भी तो बहू होगी घर में। तो माँ तन्नै भी बेरा है, उसकी आसंग कोनी। अर या एकली गेर आवैगी तो के दिक्कत सै? अक दोनूं जाके काम करेंगी, जद्दे काम होगा। कोनी जाया, मैं कहूँ सूं, आग लागण दे साळा कै, म्हारै संभरी सै। माँ घणी सह ना ले इसकी, सर पै तै खेल जाएगी या। दूध तो सारे पीवैं हैं, अक हम ए पीवां हां घणा। तो फिर के बात होगी, दूध सारे पीवैं हैं तो घर में तो रहंदे होंगे सारे। तो काम भी सारे नै करणा चाहिए, के सर पै तै खेलगी? ए, तू चल ना। ठंडा दी तेरी मन्नै। के जरूरी है गेला माथा मारणा, कोन जाओगी? समझ में आगी? अर बहू कै गेला खसिया लगाण की कोई जरूरत ना है, ना उड़ै नै फोड़ दूंगी। खसिये मैं कोन लगांदा, तू लगवावै है। उन आपकी बहू इसी आच्छी लागै है, कितना गोली लाग रही उसकै, फंड भरे पड़ी सै खाट में। चाचा। हाँ। मैं भैणी जाऊँ था, इसनै दिखा के ल्याऊँ, किमे रुपये दे दो। फिर 10-20 रुपये भी ना ले रहा, 5 रुपये पर्ची कटेगी। सरकारी में थोड़ी जाऊंगा, अल्ट्रासाउंड भी कराणा है इसका। इसी के बिजली पड़ रही है भाई इस पै? अच्छी साड़ी सूड़ी पहर कै, पर्स पर्स टांग कै चाल पड़ी है तो कुण कह दे नै बीमार है या? चाची, तैयार तो ज्यां तै हो रही है, भैणी जावांगे। और कितने दिन हो गए, खाट में पड़ी है, उठदी ए कोनी, दिखा ल्याऊंगा। हाँ तो दिखा ल्या, नाटै कुण है? पर सरकारी अस्पताल में भी डॉक्टर बैठते होंगे। चाचा, अल्ट्रासाउंड तो बाहर ही होगा। उड़ै सारी सुविधा सै, बातां ना मारै घणी, पर रपियां तै मतलब इसनै तो। कमाओ ना जब बेरा पाटै इनै, यो तो घसटदे नै मांग ले है, अक चाचा रपिये चाहिए, आड़ै खाण खुद री सै। पेट बोले के, इसकै खातर तो स्पेशल है। 600 रुपये लागेंगे अल्ट्रासाउंड के। इसी चौन्नी भी ना ले रहा तू? तो होंदे तो क्यां नै मांगू था, फसल आवै है, वो बाबू तै दे दी हूँ। खा लिया भाई खून आच्छा आच्छा। थारे खातर कमाण लाग रहा सूं, भतेरे सैं बे। 100 और दे दो। क्या नाम के दे दूं? तो भाड़ा तोड़ा भी तो लगेगा। तू एक काम करिए, सारे रुपये इसनै दे दे, इन्नै हांडा ल्यावैगा, खुआ ल्यावैगा गोलगप्पे इसनै। मर ले। चटोरी, हांडण की मारी तो करै सै या। आजा। कितै नी हड्ड पाट रहा इसका। सुणो के? हाँ। देखियो काकी कितनी बोल रही थी। कोई बात ना, आजा। कोई बात क्यों कोन्या, तमनै ए लागै है आसान, पर ये ताने मारै ना, ये सुहाण ना होते। गिण गिण के रपिये देवै हैं, बीमार इंसान जूस जास भी पी लेवै। इन्नै में तो खा पी लेंगे, और न्यू भी भाड़े के 40 रुपये लागैं हैं, 60 बचेंगे। पी लिए तू, मैं टाल कर दूंगा। मन्नै ना पीणा, मैं तो बस थारे तै न्यू कहूँ, सोच लो किमे। सोच लिया, सीर मरण आसान कोनी होंदा, और न्यू आसान कोनी होंदा। जिसकै हाथ में लेणा देणा हो ना, उसनै सारी सोचणी पड़ै है। अर चाचा ए करै सारा लेणा देणा। थोड़े रपिये ना आते, चोखे आवै, के घर आराम तै चाल जावै, लड़ाई भिड़ाई का काम ए ना होवै। पर ना, इन्नै तो एक एक रुपये में लड़ाई चाहिए। आ जा तू। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या। आप क्यां तै गोबर ठाओ हो, मन्नै बोल देते। के हो गया फिर? होया भी कोनी स्याणा, म्हारै होंदे सुहांदे आप गोबर गेरोगे के? अरे तू रोटी टुक्का कै लाग रही थी, नैना नै लेके वो बजरंग भ्याणी जा रहा है, बीमार पड़ी है। मन्नै सोची मैं ही कर दूं यो काम। दिक्कत मेरै कोनी, न्यू देख ल्यो, अपणा घेर सड़क पै पड़ा है कती, लोग देखेंगे तो के कहेंगे? भीतर रहो हो जब तो सारा काम करो ए हो। तन्नै देख्या कोनी के? इसे बात पै सवेरे डिम्पल सुणाण लाग रहा था, मैं कोन चाहंदा घर में रोला हो। चाल हाड़ पां इतना कर ल्यां काम। फेर भी स्याणा, आप मन्नै कह दिया करो, पर आप ना करया करो काम। बारी सवेरी मैं आप कर ल्यूँगी। चलो, यो गेर दे गोबर है, फेर वो खेत में भी चलना है, बिरसम की भी रोटी लेनी है। ठीक सै, यो गेर आऊँ मैं एक बारी। क्यों, आज बजरंग तो सै कोनी, वो लियांदा तो। वो कित जा रहा है? अरे बताई थी री बे, बहू नै लेके भ्याणी जा रहा है। ओहो, मेरा भी दिमाग चाल लिया कती है। तेरा तो यो ए काम सै। बाबा जी, भोली भाली कर ली अपने मन की। हैं? बाबू, पढ़्या उड़ै जाया करै, जड़ै माहौल अच्छा हो, जी लागै, धक्के तै पढ़ाई ना होया करै। के खराबी थी भाई उड़ै के माहौल में? अरे दुनिया तरसै है उस यूनिवर्सिटी में एडमिशन खातर है। बाबू, उड़ै नशेबी वे हैं जिनका तन्नै ज्ञान कोनी। चिट्टा नाम सुण्या है? फिर वे तेरे मुंह में गेरे थे। आच्छे आदमी का साथ पकड़े, भूंडे का क्यों देखे भाई तू? अपणा आपा काबू होणा चाहिए बेटा, दुनिया तो गू खावेगी। 3 लाख रुपया की इसी तिसी कर कै आण बैठा तू तो। माँ, जै थारी औकात ना तो क्यों पढ़ाण लाग रहे हो मन्नै? कोनी जांदा, ना उड़ै पढ़दा, ना किते और पढ़दा, छोड़ दूंगा मैं। औकात थी जब तो भेजा था 3 लाख रुपया भर के। क्यों फालतू बोलण लग रहा है? ताऊ, समझण नै तैयार कोनी घर के। पढ़ाई खातर माहौल चाहिए हो, मन्नै कोनी मिला उड़ै, मैं आ गया, आ गया तो भी मेरा लठ, ना हूँ तो भी लठ। फिर ये चीज पहला देखे ना तू। क्यों लड़न लाग रहे हो? गाम तमाशा देखे। भाई, नुकसान कर का रहा सै, कहूँ भी कोना के। कोई बात कोनी। रुपये खुद कमाओगा ना जब लागेगा बेरा इसनै, इतने कोन लागे। इब्बे कमाण चल्या जाऊं, लिकड़ूं दिहाड़ी पे। तू भीतर नै हो ले। सारी आने। चाहिए इसनै तो। सिर पर चढ़ा रखा था ना यो। बालक बुद्धि सै। के बालक बुद्धि है जीजा? तन्नै भी मेर ले लेके सिर पे बैठा लिया, यो धमकाण को देवै ना इसनै। यो चिंगर गया ना, किसे काबू ना होगा। फिर के करा, मुंह के टेप लगा दिया। बजरंग तो छोड़ गया था बीच में पढ़ाई, यो भी नुए रहोगा, देख लिया ढंग मन्नै। किम्मे कोन रहवै, मैं समझा दूंगा। टूक भी ना खाओगा, बेरा कोनी के कितना जिद्दी है। मत खाण दे सुसरे नै, मरण दे। बेरा कोनी के बनावेगा यो उसनै। रोटी घाल दे उसके। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। तीन चीज इब याद रहेंगी, नूण, तेल और लकड़ी रे। माए। हाँ। जी घबरावे एकदम ते। बेटी, गर्मी ज्यादा हो रही है। कोई बात ना, तू जांदी नीचे बैठ जा, आराम कर ले और पाणी पी ले। माँ, भतेरा पाट गया वो भी, चालो ही नहीं घरां। ए, तू आराम कर ले, एक भरोटी तै के काम चाले है, दो तो करूँगी। ठीक है माँ। प्यार करे प्यारे की समझे, अपने कैसी जान प्यार करे। प्यारे की समझे के बात? अपने कैसी जान। बस जी हा घबरावै था, जब आके बैठ गई। देख, के पड़्या है यो? सांप कोन्या, सांप बरगा है। थमने भी मजाक करने की आदत हो रही है। तो देख के बैठा करें। आड़ै बैठ जा, जा। के बात? तावळा पाड़ लिया आज तो। कित पाड़ लिया, माँ तो लागे रही है। तन्नै शर्म कोनी आई? माँ नै छोड़ के तू आ गई। जी घबरावै था, चक्कर खा के पड़ जाऊं अर तो। किमे खा पी लिया कर। ये ना खाण पीण की कमजोरी तै आवैं चक्कर। लासी कोन पीऊँ, सब्जी कोन खाऊं। मन्नै किमे अच्छा ही कोन लागता। देख के उकळाई आवे है, खाण की तो दूर की बात। तो तन्नै के अच्छा लागे है? सच बता दूं? बता। मन्नै तो तू अच्छा लागे है। अच्छा, ले, भर ले बुड़का मेरा, ले, खा लिया। अरे, के कही थी तेरे तै? अक उन नाली नै संभार लिए, तू आड़ै पड़्या, काल नै नहर में पाणी आ गया, तै फसल में क्यूकर लागेगा? आखिरी पाणी सै, जब ना लाग्या ना, तो दाणा भी ना हो खेत में एक भी। जाऊं चाचा। ना, क्यां नै जावे? घर नै चले जाओ, सो जाओ जाके बेड पे, मैं कर लूंगा सारे काम। सारे कामचोर है। मन्नै बेरा था कि तू मेरी खातर पढ़ाई पढ़ोई सब कुछ छोड़ के आ जाएगा। पढ़ाई छोड़ी काम कोन चाले, अर सरै तेरे बिना भी कोनी मन्नै। इब गुड़गांव एडमिशन लूंगा, हफ्ता में एक दिन आया करूंगा तेरे धोरै, घर क्यां धोरै वो ही महीना में एक बार। यार, हफ्ते में एक बार गुड़गांव के करेगा? भिवानी ले ले ना एडमिशन, रोज मिल्या करांगे। बस थोड़े ही दिन का सब्र कर ले तू, नौकरी लाग दी तेरे घाल के माला, अर तन्नै घर नै ले जाऊंगा, पाछै परमानेंट धोरै रहिए। सब्र ए तो ना होता, तेरे बिना मन ए ना लगता। चल तो फिर कृष्ण भगवान तै कह दे या ए बात, यो ही करवा सकै अपना जुगाड़। संग संग चलूंगी मैं बन के बसंती पवन, अपने गम सजन, ओ मेरे सजन, ओ मेरे सजन। आए, तू तो बहुत स्याणी, फूक कै प्रेस साइड में धर दी अर तन्नै बताई भी कोनी। जीजी, मन्नै तो दो ही सूटां की प्रेस करी थी, तीसरे कै तो होई भी कोन्या। आप तै कोई चीज खराब ना होया करै, नू क्यों ना कहती, तन्नै जाणबूझ के खराब करी है। तन्नै नूए नहीं बेरा प्रेस का कौन सा खटका घुमाणा है। जीजी, मन्नै जाणबूझ के खराब ना करी वा, अर मन्नै के मिल जावेगा अपणे घर का नुकसान करके? तेरी खुद की तो औकात है कोनी, अर दूसरे के सामान नै तू छोड़ती कोन्या। ईब लगाइए हाथ। दीदी, इसमें औकात की के बात होगी? अर घर में चीज होगी तो बरती ए जावेगी। तो तेरा बाप देगा के रपिये, अक तू देगी? आए बहू, के बात होगी? क्यां तै ऊंची ऊंची बोले है? माँ, सारी प्रेस का नाश कर दिया। नैना, बिना प्रेस के कपड़े ना पहरे जाते तेरे तै? माँ, धोए थे और सलवट पड़ रही थी, तो मन्नै सोची प्रेस कर ल्यूं। तेरे तै मन्नै हजार बार समझा राखी है, इस बहू की चीजां कै हाथ नहीं लगावेगी, पर तेरे समझ में ना आती। जिसे हैं उसे कपड़े पहर लिया कर। ठीक के है, अपणे बाप नै कह, तन्नै दे के जावै जरूरत का सामान, मेरे सामान कै हाथ ना लगा दिए आइंदा। ए बेटी, गलती होगी, इसकी साइड तै मैं माफी मांगू हूँ। वा जळ गी, उसके रपिये कौन देगा? मैं दे दूंगी, तू चिंता ना करे। दे दूंगी। रोज का काम हो रहा है, कदे किम्मै, कदे किम्मै, खराबे करे राखे हैं। सुण ली, मान्नै कोनी तू भी, मन्नै अच्छी ना लागै जब या नू बोलै है। ठीक है माँ। हो ले आगे नहीं। बाबू। के सांग सै यो? के सै? बाबू, सांग के होता? खुशी के माहौल में यो के, मेरी बहू के आगे मेरे थप्पड़। अच्छा, और तेरी आरती तारां, बैठा के जिमावां, किसे की छोरी नै भजा ल्याया। भाभी, मेरे पसंद थी अर ब्याह ल्याया। ब्याह का सबूत चाहिए तो ये माला देख ले, इसकी मांग में सिंदूर देख ले। अरे ब्याह तो कर ल्याया, नू तो बता दे कौन से कड़े की है या? क्यों बता दे? जब हमने राखणी ए कोन्या आड़ै, के बेरा किस जात की सै, किसकी सै? अरे किस जन्म का बदला लेण लाग रहा तू मेरे तै? क्यों सेधण लाग रहा है? क्यों चिल्लाण लाग रहा फिर? गाम नै सुणावेगा के इबे? ब्याह कर ल्याया, कर ल्याया, भीतर नै जाण दे बाळकां नै। बहुत बड्डा काम करके आया सै। बाबू, घणा ऊंचा ना बोले, मन्नै घणी थारी जरूरत है कोनी। अर या कौण है, कौण नहीं, मैं जाणू हूँ। इसनै मेरे गैल रहणा है, थारे गैल नहीं। चल। सही कहण लाग रहा है। छोरा, उरै नै। तेरा बाप तो पागल होए गया, तू भी गेलो हो लिया। यो छोरा किते नहीं जागा, इस घर में रहेगा। थारी ए चालेगी इस घर में। म्हारी ए चालेगी। तुम बड्डे हो गए। और किसे की हिम्मत नहीं बोलण की। चल, बोले भीतर नै। चल तू। ये कम बात होई सब। रोणा पड़ गया थारा तो भीतर बड़ते ही। कोई वो हो गया, ब्याह हो गया। पिंकी, तू भी कसूते काम कर रही है। गलती करके आ रहे हैं ये, अर तू बोलण ना देती इन्हें। मरवा द्यूं इसनै, घेटी में गूठा दे द्यूं के? जाम राख्या सै, किसे नै ना बोलण द्यूं। पेट कै कोना लागदे बेबे छोरे, अक तोड़ ल्यूंगी अर फेर भेज द्यूंगी बाहर। इसी औलाद की मन्नै जरूरत भी ना सै। तो ठीक सै बाबू, हो गया जो हो गया। मन्नै जरूरत सै, तन्नै कोन्या। क्यां तै रामायण करो हो? कम तै कम नू तो पूछ ल्यो, कड़े की है या। क्यां तै पूछणी है? इब कित्ते की पंचायत लेके आओगे अगले, कौन हाथ जोड़ेगा? आ जाएंगे, देख लेंगे। जीजा, मैं न्यू कहण लाग रही, कित्ते की हो और कोए हो और किसे जात की हो, म्हारै बहू आगी ना घर में, वो ही बहुत सै। चल। अपणी ए चलाओ ही घर में। हाँ, चालेगी। के बात? खाते क्यां तै कोना? मन्नै कोनी अच्छे लागदे। मन्नै बेरा है, राटे नै दूसरी कास्ट में ब्याह कर लिया ना, जब ना खाते। मैं कोन खांदा, चाची ही खा लेगी। उसके छोरे का ब्याह हो गया, उसने राजी होके मंगवाए हैं। या तो कोई बात ना है, चाची की गलती उसमें, उसने ब्याह करया है। अर इब और कोई चारा भी तो कोन्या। तो तू गिट ले ला, तू खा ले। खा लिया मन्नै तो एक, के सारे खा ल्यूं? मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, ना मैं इस बारे में बोलना चाहता, ठीक सै? आपनै अच्छी तरियां बेरा है, इस घर में अपणी चालती कोन्या, फिर क्यों बिना बात मुंह बणा रहे हो? ना मैं क्यों मुंह बणाऊंगा? डीजे और मंगवा ल्यो, नाच ल्यूंगा मैं तो। अपणै खुशी हो रही है ना, बहादुरी का काम करके आया छोरा। खांदे हो तो खा ल्यो, मेरा भी क्यों दिमाग खाओ हो? तमने तो सारी उल्टी बात करनी। जा इन्ने ठा ले जा आड़े तै, खड़ी हो। तो औरां का छोह मेरे पे क्यों तारो हो? उल्टी ना भेज सकते इब उसने, अपना घर तै पैर ठा कै आ रही है। तो इब मेरे धोरै क्यों ले आई तू? तो बिघन की जड़ तो सै, जा खड़ी हो। जिब तन्ने बेरा मेरे कोनी पसंद यो काम। ठीक सै। कित चला भाई? अकेडमी में जाके आऊँ भाई। उड़ै के काम आ गया? अर बहू ने कित लेके जा? इसे का तो एडमिशन करवा के आऊंगा, इसका पढ़न का जी करे है, तैयारी कर लेगी। तू पागल हो रहा है के? एक बात बता, बाबू ने बेरा पटगा ना, रोले करेगा फिर। रोले क्यों करेगा? अरे तू पहले इसने नू ब्याह के लिए आया, जद ए कोनी मानी बाबू ने, अर इब तू यो काम करण लग गया। इब इसने नू ब्याह के लिए आया तो इसका मतलब आगे इसके सपने, इसकी नौकरी। अर इज्जत गाम में वा? कौन सी इज्जत का जिक्र करण लाग रहा भाई तू? अरे जो है ही कोई नहीं। तू इसने भीतर लेके जा। दिमाग खराब ना कर भाई, तन्ने जाणा भीतर, तू जा। या अकेडमी में जाओगी अर आज ते जाओगी। मतलब म्हारे तै ऊपर होके यो काम करेगा तू? थम ना मानोगे तो ऊपर ही होणा पड़ेगा भाई। भाई, हाथ जोड़ूं, भीतर ले जा इसने। समझ गया? चल। तू पागल हो रहा है, कित लेके जागा? हैं? पराठा गलत करण लाग रहा तू। तो चल ने। चलो ना, आ जा घर ने, फिर बताऊंगा। सही हो गया, थोड़े बहुत हांडे हैं, रोटी हजम हो जाएंगी। और के, अरे शरीर भी ठीक रहेगा। और राम राम सरपंच साहब, और खानदानी माणस, क्या हाल है? ठीक सै भाई। के ठीक सै? के आग लाग रही है थारे? किते जीण दोगे के ना? ओ न्यू कहा करे, निरभाग बालक जाम जा, निरभाग आ जा। डट जा। बोलण दो किसे ने तो। अरे क्यों माथा मारण लाग रही सै? के माथा मारूं थी इसका गेला? शर्म कोनी आंदी बेशर्मा ने, ले हर जगह टोक दे हर अरे काम। मान जा ने, कमी मैं हाँ। यो नहीं, कोई दो कौड़ी का आदमी भी लठ मारेगा ना, उसका भी ओटना पड़ेगा हमने। क्या तो ओटना पड़ेगा? माणस मार रखा है। ठीक सै दुनिया में भाई। हो रही सै। आजकल तो बोलण का भी धर्म कोनी। ना बोल्या करो फिर, कुण कहा थमने? कर, क्या मर लेने। भाई, बात इसी है, मेरा जीना हराम हो रहा है। गालां में तो लोग लिकड़न ना देते, बोली मारे हैं सब के भी छोरे की वजह ते। मैंने क्या कर दिया? और इसते फालतू और क्या करेगा तू? मेरी इज्जत माटी मिला रखी है तने। ब्याह तो थारा भी होया होगा, इसका भी होया था। ओ भाई, बात इसी है, तेरी मेरी निभै कोना। अपनी बन्नो लेके और भिवानी जो प्लाट सै उड़ै बना के रह ले। क्यों रह लूं? थम रह लो उड़ै। इतना क्यां तै चिल्लाओ भाई? तुम्हारा बाबू ने कोनी दिखता, मैं सारा में छोटा और मेरे लग में डंडा तान। गलती भी तो तन्ने कर रखी और किने कर रखी सै? सारा में छोटा नहीं तो बेगन कर रखा है यो। निरभाग तू। मेरा ब्याह थमने गलती क्यों लागे, पहले तो नू बताओ। गलती तो सै, बारात लेके जा रहे ब्याह ने, जो कोई साला बोल भी जा रहा तो इन्ने बोल जाओ ना देखा कोई। ए माँ, तू कित बावली हो रही है? जे इनने बेरा पाट जांदा ने, तो होने कोन देंदे। इबे छुटाण हो रहे हैं। फालतू की बकवास करने की जरूरत ना सै। बात सुन ले, के तो इन्हें छोड़ दे, ना इन्हें लेके भिवानी रहण लग जा। लिकड़ जा मेरी आंख्यां के आगे तै। ना लिकड़ूं, कितना हंगामा ले, और किस हक तै है लिकड़न की? तेरा खुद का है, मेरा हक कोनी। तन्ने भी तो तेरा बाप तै मिल रहा होगा। सारे हक हो रहे खेत रे। कौन सा हक का जिक्र करे है? इस घर में आधा हक मेरा है, और जब उसमें पैर टेक दिया ना, तो काट दूंगा। चाहे मेरा बाप हो यो, और चाहे भाई। बजरंग, छोड़। पागल हो गया के? मर रहा कट कट के। जा दो इन्हें। ओए! ना। बजरंग! मर जा। चल, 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 बोल लगा। छोरा। चल, चल, बोल लगा। छोरा लाग जी इसका। अरे, तू भी आज ही तक साथ गए। छोड़ दे बाबू एक बार। अरे, क्यों रोला करे है? बजरंग। छोरा। तेरा समझ में कोनी आती के? कतिया कौन? छोड़ दे ना। छोड़ दे, छुटवा दे, छोरा ना मरवाओगा के? चल, चल। जब सबर आवेगा तेरा। खोद दूंगा धरती पर। ओ बेटा। बापे कोनी मेरा तो। बस वो तो मारेंगे। हाँ। रहने दे। या कोनी बिगड़ की जड़े, ना इनकी क्या हिम्मत सै, या हाथ लगा दे इसका। भीतर ले जाए ना। भीतर ले जा, तेरा सांड पाल ले यो। तो मिलिए बाहर ने, बाहर ने मिलिए। शर्म कोनी आंदी, यो सा, ना से। कट कट के मरोगे के? तेरे समझ कोनी आंदी। नाटण आले सारे चीज। तो इसका क्यां तै मारा है? गलती तो उसने करी है। चुप हो जा भाई। के जरूरी थी नू कहना इसती, भिवानी रह लिए। बाहर न चला जा। इब तो राजी हो गया होगा, तेरी इसी तिसी हो रही सै, जो छोरा के ऊपर हाथ ठा गया। खुआ खुआ के मार पाल दिया सांड तनै वो, म्हारे खावै अर हमनै गुर्रावै, मरवा दे इसनै, न्यू बात ना बणै। माँ, माड़े ए सारे लागे, जो वो एकला होंदा ना कांचला सा, उसनै मैं बता भी देंदा। उसे की तो साजिश थी भाईया, उन्नै न्यू बेरा है, एक तो कंडम सै, इसनै और खत्म कर द्यां, म्हारी नामना खत्म करेगा वो। फर्राटा बेटा, ठीक सै तू? मौसी, चली जा आड़ै तै तू, नहीं नाश हो जाएगा। किमे लिकड़ जाएगी मुंह में तै, तेरे पै बर्दाश्त भी नहीं होगी। थम सारे एक से हो, थारे भीतर में काला भरया पड़या है। चली जा आड़ै तै। बेटा वो माँ, इसनै काढ दे आड़ै तै। या आड़ै बात लेण आ रही है, बाहर नै जाके उनतै बतावै नहीं गी, फेर किमे साजिश नहीं रचेंगे ये। बेबे, तू एक काम कर, चली जा। ये बाप बेटा बतलावैं हैं, बतला लेण दे इन्नै, फेर आ जाइए, ठीक हो ले जब यो। अर किमे बात होगी तो हम तन्नै बता देंगे, मरेगा के जीवेगा यो। सारे 420 भरे पड़े इनके घर में तो सारे। अरे या मेरी भाण हो कै देखै ना घुन्नी हराम। डॉक्टर दिखा के लाऊं के? डॉक्टर कै तो जाणा नै रहण दे। एक काम कर, अनाज मंडी में चल्या जा अर जहर की गोली ल्या दे, खा कै मर जाएगा, कटेगी रांद, गेल्यां बहू नै दे देगा। अरे ठीक सै, जब होगी गलती, आगे तै ध्यान रखूंगा। तेरे पै तो गलती होई वा होई, यो देखै ना डेढ़ टांग आला, इसका तो भाई था, यो भी मारण जुट गया, हिमायती उसका। माँ, इसकी गलती कोनी, माहौल ऐसा हो गया था। माहौल इसा हो जा तो अपणा नै ए पीटण लाग जा। माँ, एक दर्द का सुआ लगवा दो, सारी देह दुखै है। आगे नै कहूँ डॉक्टर नै बुला ल्या। भाई, सच्चाई हमेशा कड़वी हो, अर सच्चाई या सै, फर्राटे की भी इस घर में निभै कोन्या। तो दुनिया तमाशा देखे, इसतै बढ़िया है न्यारे हो जावां। न्यारे हो जावां? आपणी तो नहीं बणन लाग रही है। फिर बालकां की तो ना बणती भाई, अर हम भी बालकां गेल ए हां। बालकां की क्यां तै कोनी बणती? देख्या ना था के सांग हो रहा था। सांग तो कोई मेरे कानी हाथ करेगा, फर्राटा ए खड़ा रह जाएगा। वो ए काम बजरंग नै करया था। मेरे तो बस या ही बात समझ में आवै भाई। अर बात सुण ले, 1,60,000 रुपये कर्जा है, 80 तू दे दिए, 80 मैं भुगत लूंगा। कर्जा किस बात का भाई? किमे न किमे अपणा धोरै होणा चाहिए। पीछे सी 90,000 की तो भैंस बेची थी, 3 किल्ल्यां में 80,000 की सिरसम भी होई थी। तो मैं गोज में घाले बैठ्या सूं, सारे घरां लागे होंगे। कदे तो तेरा छोरा मांग ले है, कदे वा बहू, उसकी तो बीमारी ए ठीक ना होती। मेरे कै रुपये खर्च हो गए। भाई, जो भी मेरे पै आवै हैं, फसल बेच के आऊँ हूँ, वो थारे ती पकड़ाऊँ मैं तो। तू तो मन्नै कती बेईमान लग गया। मेरी भी तो कमाई इस घर में घुली सै, इतने साल कमाए मन्नै। मैं तो बेईमान कोनी बतांदा। भाई, मन्नै कोन्या बेरा, 3 दिन का टाइम है, मन्नै 80,000 रुपये ल्याके दे दिए। तोड़ सै अपणा ही। बदल जावेगा तू, नहीं थी खबर। बुआ, न्यू छोटा मन ना करै, रोवै ना। बेटा, दुख तो आवै ही है, सारी उम्र इनका कमाया, हमनै के सिला मिल्या? कोई ना बुआ, यही बण्या करै, जितना अच्छा करोगे ना, उतना ही बुरा होया करै। तो भाई, पिंकी मेरी सागी भाण है, एक पेट तै जन्म लिया हमनै, उसनै तो देखणा था। बुआ, जो ये पैसा बणा रख्या ना, ये चीज इसी है, सारे रिश्ते खराब कर दे है। अर देख, मेरे ला बाबू नै सारी बातां बेरा है कि वा किसी है, तै किसी है, तो जब भेज्या हूँ। हाँ बेटा, देख ना, 80,000 का जुगाड़ बिठा दिया इननै तो। ये 30,000 रुपये हैं, 30 तो ये लो और बाकी 50,000 मैं फोन पे गेर दूंगा। बेटा, तेरे पीसे राखां कोनी, दे द्यांगे रे। बुआ, तन्नै या बात कह के तो पराई कर दी है जमा। या मुसीबत की घड़ी है, इसनै काढ ल्यो। बाद में जब होंगे, दे दियो, और जब ना भी बणे तो टाल कर दियो। ठीक सै भाई, थारा ही सहारा है। इब इन आंसुआं नै पूंझ ले और खुश रहा कर, ठीक है? हाँ। आ जाएगा अच्छा टाइम भी। या ही आस लगा के बैठी हूँ मैं तो। अपनी साइड तै ना कोई कमी ना राखते हम तो, फिर भी देख ना भगवान किसे दिन दिखा दे है। कोई ना, एक चीज के पाछै पड़ना तै ठीक थोड़ी हो जाएगी। चलो, चालूं फिर, हैं? रोटी खा लेता ना। ना, ना, खा के आया था मैं। ठीक सै भाई, फोन कर दिए जाए बाद। ठीक है बुआ। माँ। हाँ। तू आड़ै गोसे लाए जा, उड़ै घर का नाश हो लिया। के हो गया इब, के बिजली पड़गी? फेर लड़ाई कर ली के उन्नै? लड़ाई कोनी करी। तो? वो तो राक्से भतीजा रहा, उसने मौसी तै 80,000 रुपये दिए हैं। 80,000? उसने क्या नाम के दिए बेबे उसती? नू कहे जो हिस्से में कर्जा आया था ना, वो उतार ल्यो। फिर बेबे कर्जा तो मेरा भी बांडा आया था, मेरे ते कोनी दिए उसने 80,000, 80 ना तो 50 दे देंदा। फिर माँ तू क्या अच्छी लागे है? बढ़िया तो वा लागे है, उन्नै दो आंसू टपका दिए, उड़ै वो पिघल गया। चाल, आड़ै होगा अक जा लिया। आड़ै सही बताऊं। मैं बनाऊंगी मेरे भतीजे नै उसनै। चाल, चल। पाछै धरूंगी ये बटोड़ा भी। बड़े लड़ना उसनै। हो रे तेरी राम राम। के बात है? ये एजली बुआ है के तेरी? मैं मर गई, मैं भी तो उसे घर तै पैदा हो रही होंगी। आए बेबे, नू क्यां तै बोलण लाग रही? कै दिन में तो आया है यो, सिर चढ़ रही उसके। तू तो रहण दे मीठी बिजली, 80,000 नै दाब के बैठ गई। क्या हाल फर्राटा? तू चाल ले नै, आया सै हाल पूछण आला। सारा के हो रहा भाई, किस तरह बतलाओ? सही हो रहा है भाई, कर्जा तो म्हारा भी बांटा आया था, म्हारी तो कोनी तन्नै मदद करी। बुआ, इसमें मदद वाली कौन सी बात है? उधारे दिए हैं अर मैं तो बाबू नै भेज्या हूँ। अरे ओ दानवीर करण, तेरे बाबू नै कहिए, 80,000 रुपया म्हारे भी जोटा मारे, हमनै भी करड़ी जरूरत पड़ रही है। पहले तो भाई बोलना सीख, मेरा बाबू तेरा मामा लागे है, अर थमनै जरूरत पड़ जाएगी तो थमनै नाटां थोड़ी के। मामा होगा बजरंग का, जिस खातर घसड़ देणी रुपये भेज दिए अर मिलण फेटण आ जाओ हो, म्हारा किम्मे कोनी लागदा कोई भी। या तो हो रहा पागल है, तन्नै तो बेरा ए कोनी बोलना के है। पागल क्यां तै हो रहा भाई, वो भी दो बात कर रहा है, उड़ै दूर बैठा। बात ठीक। एक बाण और कोनी थी। पिंकी, तू गलत नै गलत कह्या कर ना। रहण दे मौसी, मन्नै अपणे कानां तै सुणी सै। ठहर, रुपये पकड़े तन्नै, जब इसकी जुबान ना पाटी। कोई ना भाभी, फिर कलेश क्यों करो हो? कलेश की बात तो सही है भाई, एक हांडी में दो पेट करण लाग रहा तू भी। छोड़ दे ना माँ, होण दे गू नै गू की। तो हम तो उल्टे देवांगे पीसे, कौन से रखांगे उन्हें? ना, भीतर बैठा ले इसनै और मंगा ले, मैं कोन्या कहंदी किमे भी, भिखारण है। तो भतीजा है, बैठाऊंगी ना। बुआ। तो मेरा तो लाकी लागे है यो, मेरा भी तो भतीजा होगा। ठीक सै बुआ, मैं जाऊँ, ध्यान रखिए अपना। ठीक सै भाई, कसूते काम हो रहे हैं छोरी के भी। अरे, तेरी के हिम्मत पड़ गई काल मारण की, हैं? अरे, अरे, क्या है? क्या है? रुक जा, छोड़ चाचा, छोड़ तो ले। क्यों? होया दर्द? गलती ना कर रहा था? मन्नै कौन सी गलती करी थी? थारै पै हाथ ठाया था इसनै। अरे हम दोनों जने उड़ै बड्डे आदमी खड़े थे, उनके बीच में रे, क्यूकर डांगरां ढाळ पीट्या था यो? अगले के दर्द आवेगा। अपनी औकात देख ले, शुक्र मना बच गया, बाबू था गैली, जै होंदा एकला, तन्नै जान तै मारता मैं। ये बात का जिक्र मत करिए रे किते। मर ले, मुदई नै बता देगा। ठीक सै चाचा। इतने भूंडे मारया करे, उनका जी लेकर जावे। बाबू, सारी देह में उनके मारोड़े दर्द बचे रहे हैं। जान तै मर जांदा ना, तो भी दुख कोनी होंदा मेरे। फिर इब तो तेरे कालजे की आग ठंडी होगी होगी। इब नी बाबू, घणा बड़ा सोच राख्या उस खातर तो मन्नै। झंडा बांध दूंगा। खामखा मेरे तै नाराज हो रहा था, अक बाबू किमे करता कोन्या। अच्छा। घणी तो नी लागी? ना। कितनी क बात छुपाओगे? मन्नै सारी सुन ली उनकी, उन दोनों की चाल थी। क्या की चाल थी? तेरे काका की, उसने ही पिटवाए होगे पकड़ के। चुप हो जा और मेरी बात सुन। काका भी बाप बराबर हो है, उनके खिलाफ किमे ना बोलिए, चुप रहिए। तू तो उसनै बाबू मानै है, पर वो तन्नै बेटा ना मानता, इब भी तन्नै मारण नै फिरे है। और लिखवा ले मेरे पे, फेर वार करेंगे वो तेरे पे। इब भी स्कीम बनाण लाग रहे थे दोनों जने। कोनी मानै। बेहूदी रांड है। मैं ही बेहूदी लागूं, वो बेहूदी नहीं लागते। जिब्बे तो कहा करै लुगाई तो घर पाटै है। मार देंगे फिर, कौन हूँ मैं? उनका किमे ना बिगड़ै, म्हारा ही बिगड़ेगा। तो देख ले, इब भी मान जा। मैं तो मान रही हूँ, जब घर के घर में। देख ले चाचा, 400 गज का प्लाट है पूरा, कोई तिकूणा नहीं, बराबर प्लाट सै। मकान तन्नै घाम आ गया बेटा, पर रुपये किमे घणे नहीं सैं। रुपये घणे लागै हैं तन्नै? दो कमरे पाछै नै, बरंडा, रसोई, बैठक, बैठक के बराबर में फिर बाथरूम, गैलरी, सारा पक्का रहा। इतने भायां में कोई टोटा कोनी चाचा। ते फिर 44 लाख थोड़े हो के संदीप, न्यू है 40-40 में बन जाएगा तो चला लिए बात आगे। तू किसी बावली बात करे है? जमीन शिखर में जा रही सै और मेन रोड के ऊपर पड़ा है यो तो मकान है, पाछै नै भी गाळ लागण लाग रही। तेरे हाथ में सै ना यो मकान? मेरे तो हाथ में सै। 5-10,000 रुपये फालतू दे दूंगा तेरे कमीशन के, अगले का फंस रही सै यार, कह दिए। कमीशन तो मेरा वो भी बनेगा, घणा लोभ ना देवे, बाकी मैं बात कर लूंगा। जै अगले मान गए तो तेरे ती बता दूंगा, और जै नाट गए तो भी बता दूंगा। ठीक सै तो तू ये बात करके देख लिए, जब 40 लाख रुपया में बात बन जा सै तो जी सा ए ना आ जाएगा, ले लूंगा। 400 गज का प्लाट है, एक बार देख ले। मेरा तो यो ही कहना है, हाथ तै प्लाट ना काढ़े। ना भाई, तू भी आड़ै शहर में होके असली प्रॉपर्टी डीलर बन रहा है, अपनी बात नै तो नीचे ना गेरता, न्यू ना लाख 2 लाख का फायदा हो जाएगा मेरे। चलो, मैं तो बात कर लूंगा। मन्नै क्या है, मेरा तो कमीशन बना है, जै हाँ भरेंगे तो भी उनका भला, और ना भरेंगे तो भी उनका भला। आ जा तो, तेरी चाची तै बूझ लूंगा, तसल्ली कर लूंगा दोनों बालकां धोरै। आ जा इबे। चलो। कित लेके जा बहू नै? खेत में जा आवां। पागल हो रहा है के? न्यू तो देख ले, इसके पेट में बालक है, किमे दिक्कत होगी तो मुश्किल हो जाएगी हमनै। तो माँ उड़ै जाके बैठ जाएगी, मैं काम करने की कोनी कहंदा इसनै। तो मैं चाल पड़ूंगी, अब इसते बैठाना जरूरी है। तो माँ समझदी कोनी, मौसी खामखा किमे कहोगी, कहाँ से पैंडा छुटेगा? समझता तू कोनी, तेरी मौसी नै मैं आप देख लूंगी। माँ, आराम आराम तै कर लूंगी काम, जरूरी थोड़ी ना है। अरे चुप। काम की जरूरत है कोनी। हद हो री है, इतनी गर्मी में जाना ठीक सै के इसका? तो घर में कैसे माँ कोनी सुहावै, चल, चल अगनो। मान जा छोरी तू। चल। कती नहीं मानता, और मैं न्यू कहूँ। बात सुन ले भाई, मन्नै ले लिया मकान, और इस मकान के रुपये लगवा दिए हैं, 25 लाख रुपया बताया है, तो के तो 12.5 लाख दे दे और के ले ले। तो भाई, हम कित रहांगे? उस बात का मन्नै के बेरा भाई, जो रासर की बात सै वाए कहण लाग रहा हूँ मैं। तो रासर की बात या है कि ना तो म्हारे पै रुपये देण नै, जमींदारा का काम है, और मकान दे दिया तो म्हारे पै रहण नै जगह नहीं। टेम तो दे थोड़ा हमनै। ताऊ, जो हमने मकान लिया है, उसके भी तो रुपये देणे हमने। थामी नै तो मकान ले लिया, म्हारे पै तो रुपये देण नै कोनी बेटा। फिर जै तेरे धोरै रुपये कोन्या, तो एक काम और कर ले, ये जोहड़ आले दो किल्ले सैं, उनमें तै 2 कनाल मेरे नाम की रजिस्ट्री करवा दे, तर जाएंगे तेरे रुपये। चाचा, के बावळे हो उड़ै? प्लाटां में आगे जोहड़ आले तो, किस तरह दे देंगे वा? चुप हो जा रे छोरा। तो बाबू। बीच में ना बोलै। ठीक सै भाई, तन्नै ठीक लागै उस तरह कर ले। ठीक सै, मैं तो न्यू कहण आया था, बता दिए कद चालना सै। मैं तो न्यू कहूँ था, ठीक था, रहण लाग रहे थे इकट्ठे, के दिक्कत थी? कोना ने भाई, निभा ली बतेरे दिन। बदल जावेगा तू, नहीं थी खबर, ना कसमें रही। न्यू बताओ मन्नै, यो पीसणा म्हारी किस्मत में लिख रहा है के? तू क्यां तै पिसगी? तन्नै पीस राखी र, सारी उम्र होगी, सुख ना देख्या मन्नै कदे। तन्नै 2 कनाल की हाँ भर ली, क्यां तै? तो जिब्बे तो अगले नै घर छोड़्या है, आप ही उसमें रह लेंगे। वाह रे माणस, 40 लाख की जगह दे कै नै तन्नै 25 लाख की ले ली। जब्बे तो तन्नै बजरंग रोवै है, क्यों छोरां नै मारै है? के मार दिया? अगला 12.5 लाख रुपये मांगै था, कित तै लेके दूं? तो इतना बड़ा नुकसान खा लोगे? तो अगले नै मकान ले लिया, पीसे लेंगे। लेंगे, बराबर का होया करै सब किमे। नू कोनी, आप तो कम ले ले अर उस तै फालतू दे दे, के बात? कोई बात कोनी, मेरा भाई ए बरतैगा। आपके मन में तो या बात सै, मेरा भाई बरतैगा, अर वो हमनै किमे ना समझता। ठीक सै, मेरा दिमाग खराब ना करै। के ठीक सै? सारी उम्र हमनै करया है उनका, अर फेर भी हम सुणां उनकी, भुगतां उननै। किमे कोनी सुणना, ठीक सै, हो गए न्यारे न्यारे, इब आराम तै रहो। आराम तै रह जा है, म्हारा बाळक गैल पीसै है, मेरे तै ना देख्या जा नू दुखी इस तै। किमे कोनी होवै, भगवान नै हाथ दे रखे हैं ना, कमा लेंगे। तो कमाण ए लाग रहे हैं हम तो। मैं तो जब तै इस घर में आई हूँ, सुसरा मन्नै तो टोटा ही देख्या है। क्यां तै रुक्के मारण लाग रही है? अगले सुणै हैं के इब? अर तेरी भी भाण थी, कह दे रे। थमनै सुणाऊं हूँ, मेरी भाण ना है वा। मेरी होती ना, तो मेरे बारे में सोचती, ठीक? मेरे कानी कती नहीं देख्या उसनै। तू तो कदे ना बोली उसकै स्यामी, चाल घर नै। कोनी बोल्या जा। मकान बढ़िया मिल गया, कती एक नंबर का है, सारी सुविधा है, क्यां का भी दुख कोनी नै। पड़ोस भी ठीक सै माँ, कड़ै तै पांडा छूट गया, सब तै बड़ा सुख तो यो है। सही कह है बेटा, ना रोज का खुंड बाजण आला काम हो रहा था, अपणा बढ़िया हो गया, इब एकांत में अपणा करो और खाओ। और चाचा, किसे प्रकार की दिक्कत ना लिए, पाणी भी टेम पै आवै है, जो घणी तीन पाँच करै ना, एक बार फोन कर दिए, मैं आप संभाल लूंगा। चिंता ना कर संदीप, तीन पाँच करणिया गैल ही रह्या करदे पहली। घर के कोनी बक्से, आड़ै तो फेर भी पड़ोस आले हैं। फेर भी भाई, किमे बात हो जावै ना, तो बता दिए, मेरी जिम्मेवारी है, क्यों घर यो मन्नै दुआ रख्या है। चिंता ना कर भाई, तन्नै यो घर दुआ रख्या, उस खातर तेरा धन्यवाद। अर एहसान तारण खातर बदला मैं तो तेरे तै न्यू ए कहूंगा, जब तन्नै भी किमे परेशानी हो ना, तो तू मेरे तै बता दिए, तेरा भाई तन्नै तेरे गैल ही खड़्या पावैगा। कोई बात कोनी भाई, तू भी मेरा भाई है, मैं भी तेरा भाई हूँ। बस यार, दोनों हाथ रले धुवेंगे। चाचा, वो लोग तो 10 तारीख नै रुपये दे देंगे, रजिस्ट्री करवा दूंगा। कोई दिक्कत ना सै बेटा, पैसे का जुगाड़ मन्नै कर रख्या है। किमे चाह पाणी तो पी ले। सलाह थारी, जब बनवा के तो पी लूंगा भाई, धक्का किसकै रसोई में बड़ूं। चाय बना दो घुट चा। ना, कती कै बै कह ली, दो घुट चा की बना दे। बना दूंगी, पहले मन्नै बाजार में ले चाल। तू ही बनाओगी? बाद में पी लूंगी। कित जाओ थम? हम तो किते को जांदे। हाँ। तेरा क्यों रहा है? क्यों रहा? बुखार चढ़ रहा है तेरे? ना। फेर नू क्या चाल है? मेरी मर्जी। दारू पी के आ रहे तो दिन धोळे। फिर? फिर के? शर्म आवै तन्नै? शर्म क्या नाम की? अरे तू दारू पी के क्यां तै आया? खाण नै ल्याके दियो, मुंह खराब हो रहा है मेरा। अच्छा, हम ल्याके देवांगे तन्नै? हैं? तू कौन ल्यावैगा? रहंदा कोनी तू इस घर में? तेरा बड्डा भाई है, बेशरम है, शर्मा ले किमे। अब सारी शर्म तार के धर दी। ऊंची आवाज में बात करेगी? चप्पल मारेगा तू? हैं? थप्पड़ मार दूंगा। लगाइए हाथ। यू के रे, बेशरम? किमे खाण नै ल्या दे। क्या हाथ ल्या दे? हैं? तेरे को ढंग से खड़ा कोनी होया जांदा। ल्या दे, तू ल्या के दे, ये तो कोनी दे खाण नै, ल्या के दे। खाण की तो देखी जागी, आप यो करण के लाग रहे हो जो दीदी पै हाथ उठाण लाग रहे? कौन भाभी? किसकी भाभी? यो घर मेरा है और इस घर में रहणिये मेरे गुलाम, जिस तरह मैं कहूंगा। फर्राटा भाई, मानण की कोशिश कर तू, ये जरूरी कोनी हो अगर दारू पी के समाधान हो, बैठ के बात होगी, ठीक? कित बैठेगा? घर में बैठा ही, और किसका है? किसके घर में? अपने। शर्म, आप चल, बजरंग रहे ना, वो है, चल, चल। बावले हो रहे हो के? क्यां तै काढो इन्नै? तू चल ले, चल, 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 चल। बावले हो रहे हो के? कित जाओगे ये? तन्नै भी जाणा है? हैं, जाणा है के? ना, ना। भीतर मर तो फिर। यो गेट बंद करके जाइए रे, लंगड़ा जांदा। कित जाओ रे? जावां कड़ै थे, धक्के मार दिए उसनै। किसनै? फर्राटे नै। उसकी इतनी हिम्मत होगी भाई? कड़ै है वो? फराटे, अरे। बाहर ना रे, बॉस है। हिम्मत के, थारी बोड़िया के ऊपर हाथ भी ठा दिया उसने तो। अरे, उरे नै। ये तो दारू पी रहा है। देख, पा भी ना टिकदे। के सुणन लाग रहा हूँ मैं? के? धक्के क्यां तै मारे के? एहसान करा बाबू मेरे पे। न्यू है, मैं कमा के ल्याऊं जद यो टूक खाए, के कर दिया इसने इसा मेरे खातर, बता तो दे। बाबू, हमने इसा कुछ कोनी करया। और तो और, इसने मेरे ऊपर हाथ भी ठा दिया। हाथ नहीं ठाऊं तो के करूं बाबू? या घर नै बैठी, फेर भी यो मेरा बड़ा भाई मेरी लुगाई का धणी बणन नै हो रहा। साले नीच, तन्नै शर्म नहीं आई? के नाता तेरा इस गैल? बाबू, इसकी बात पे विश्वास करो। सफाई ना दे। अर मैं न्यू कहूँ, अपनी तो घर की बात थी, किसी और की बाण बाटी नै देखेगा ना, जान तै मार दे भाई, जा, जा। मर ले, बढ़िया करया सै। लिकड़ जा, दिखे मतना आज पाछे। पछताओगा बाबू। ले, 80 रुपये हैं, तेरे भाड़ा भूड़े काम आ जाएंगे, जा। जाओ, भाभी जी, जाओ, जाओ। सही सै, इसे लायक सो थम, लिकड़ लियो आड़े तै। ये छोरा नै जीण कोनी देंदे, शुरू तै लेके इब ताईं। मेरे बालकपणे का मेरा बड्डा भाई माँ यो। ठीक सै, कट गी रांड बड्डा भाई की। यो ओए है सांप, उस दिन डसा था तन्नै बजरंग का गेला लाग के नै। ना जाण दूं के, रोक लूं के एक बारी? अरे मरण दे नै। चल। हमने इसी औलाद की जरूरत कोन्या। आजा, आजा, आजा। कट गई। मेरे तो न्यू समझ में ना आंदा, क्यूकर के होगा। आ ना डिम्पल, थमने तो हम कती ए पराए कर दिए। के करां मौसी, बातें इसी हो रही हैं। अरे, उरे किराए पे लिया, यो घर के दूर था, वठे आ जाते थम रहण खातर, हम के नाटां हां, थारा ही घर है भाई वो। के मुंह लेके आंदे मौसी, न्यू बताइए, हम भी तो उनके गेल ही मिल रहे थे, हमने भी तो उनका साथ दिया है। बेटा, वा तो टेम टेम की बात होवे है, इंसान मजबूर हो जाया करे अपणा खातर, पर तेरे मन में कदे पेट पाप ना था। ये तो करणी का फल सै मौसी, हमने भोगणा पड़ेगा। ये हमारी किए की सजा थी जो आज हमने मिल गई। किम्मे बात कोनी, मेरी बात सुणो, मौसी भी माँ बराबर होया करे, थम चालो उरे तै। ना मौसी, ईब कोन जा सकदे। हाँ मौसी, भतेरा पाप कर लिया, भतेरे पाप के भागीदार बन गए, और नहीं। बावली हो रही है के? मन माड़ा क्यों करे है? और के हम थारे गैल हां। जब देवर माँ समान भाभी के ऊपर हाथ ठा दे। बता तो दिया, वा कोई घड़ी इसी थी। इब क्यों रोणा रो हो उस बात का? चलो भाई। ना मौसी, हमने अपणे हाल पे छोड़ दे, हम कित्ते कोन जावां इब। अरे, थम मेरी भाण के बाळक सो, मतलब मेरे बाळक सो, मैं थमने दुखी किस तरह देख लूंगी? कौन सी भाण की बात करे तू, जिसका फर्राटा एक छोरा है, उसका मुंह में बावली हो रही है। और देखिए, एक दिन अक्कल जरूर लागेगी मेरी माँ के भी। हाँ मौसी, हम तो उन्हें दिखते ही कोनी, वो एक ए छोरा सै उसकी खातर। माँ की ममता इसी होया करे, ये बात अपने दिमाग तै काढ दो। मौसी, ठीक है। हाथ जोड़ूं, तू आड़े तै चली जा, कोनी जावां हम कित्ते भी। बावले हो रहे के? मौसी अपने घर आई है, चाह पानी तो। ना बेटी। चाह बना दे जा। हाँ, या बात सही बताई। ना, मैं कोनी पीऊँ, थम मेरी बात नहीं मानते, मैं चाह पीऊंगी के भाई? तन्ने के कही है? मौसी माँ समान होया करे, बैठ जा। मैं चाय ले। तन्ने बेरा है मौसी सारी बातां का, या तो कोन जांदे। होवे है आराम? हाँ, थोड़ा आराम यार, रात में घणी। आए, जमा ए बेशरमाई पकड़ ली थमने तो। के हो गया? वो टीकड़े कोनी पाथे गए। कोढाणा हो गया, वो चून नै धरया नै, अर उघाड़ा ए धर राख्या, माखी बैठी उसके ऊपर है। तो तू पाथ ले माँ। अरे कम तै कम ढक तो दे उसनै। तो तू ढक दे, तन्ने दिख गया तो। मन्ने 2 दिन हो गए देखदे नै, तू इसे के सर पर चढ़ी जा सारी हाण, किमे आगे का अटैक खा रही तेरा। और किसने कहूँ भाई, घर में तो या रहवै। घर में या आप तै ना रहंदी, ल्या राखी है, और वो भी लव मैरिज करके नै। मन्ने इसके अलावा किम्मे नहीं दिखता है, तो इस तै किम्मे भी कहने तै पहली दो चार बार सोच लिया करो थोड़ा सा। अपनी जबान पे थोड़ी सी लगाम कस के रखा करो। हद होगी भाई, तू कोनी बोलता, या बोलै तेरे मैं बढ़ कै नै, बेशरम है। माँ, शर्म कोनी आंदी इसनै। रुक जा इब, कह दी से, तू इस कानी आंगली कर करके न बोलण लाग रही है। तो बोलूं ना, के करूं? कदे स्यामी ना बोल्या करता मेरे, और आज कितना स्यामी बोलण लाग रहा इसकी वजह तै। माँ, तू रुक जा इब भी, इब भी टेम सै, ना तो के बेरा बोलण बोलण तै सरै नहीं गा। के करेगा? भीतर चली जा, जा, जा। चली जा माँ, बांगी ना होए, ना मजबूर कर मन्नै हाथ ठाण पे। खेल बणा राख्या है। इब ठीक सै के तू? बाबू। हाँ भाई। फराटे नै चाचा गेल रोला करया है, मौसी तै भी किमे किमे कही है। उसका तो बेरा है भाई। चलां एक बार। कित जाओगे? चुप हो जाता है। माँ। सही कह है या, कोई फायदा कोनी उनके बीच में बोलण का। अरे ये मेरे तै ना बताण देवे, आज तो मैं बताऊंगी माँ बाबू तै, कितनी छुपाऊं, पहले भी पीट के गए हैं इनने। हाँ बे। किम्मे कोन पिटे। तन्ने तो शर्म आवे कोन्या, जिस चाचा खातर तू जावे ना, वो भी शामिल है था पीटण में तन्ने। अरे और बात होगी, तन्ने म्हारे ती बताई भी कोनी। बकवास करे है या। रहण दो तम तो। बाबू, दोनों ने स्कीम बना के पीट्या है, या कोनी बता दे तबे। भाई, कित्ते कोन जाणा, उसका भरोसा कोनी। के करेगा भरोसा न बाबू वो? फिर थम चालो गेली मेरे। क्यां तै जावां? हमने किमे मान्ने हैं वे? एक भी बात मानी है आज ताईं, हैं? तेरी माँ ठीक है भाई, सारे मैं हुआ है। और उनके भी के जाणा, जो हमने अपना समझते हैं कोन्या। भाई, हमने तू प्यारा है, ठीक? तू सही रहना चाहिए बस, हमने और किमे ना चाहिए। पड़े रह घर नहीं। ठीक है तेरी माँ, कित्ते कोन जाणा। और आप संभाल लेंगे उसने। जा भीतर। बड़ा दुख आवै तन्ने उनका, वो तो ना देखे म्हारे कानी। तो दुख सुख में तो अपने ही काम आया करे माँ, इसी बात करो थम तो जमा ए। सारी बात हमें सोच लेवां। हाँ, या बात तन्ने पहला कोन बताई? के बतांदी बाबू, इन तै कहण लागी तो मन्ने ना पीटण लागे, मेरी के सुणे हैं ये। फिर मेरे तै कह दी, बता नहीं देगी किसे तै, ना तन्ने मारूंगा पहले जान तै। हाँ, हाथ तो लगा दो एक बार यो, जा कर ले काम। कोनी शर्म आंदी इसने, बेशरम हो रही सै। ये तेरा सुसरा खंगारा करण लाग रहा, शर्म कोनी के तेरे? इसमें के शर्म हो थी माँ, सिर धोई बैठी हूँ। ये तो आंगण में बैठेगी के? तो और कित जाऊं? बताऊं के तने? बुलवाऊं घणी? के बताओगी माँ, नू बताइए। गली में आंदे जांदे कोन देखदे लोग तने? रहण दे। के देखेंगे? इतनी बेशरम ना होवे। माँ, के है यो? सा के, इसने देख ले, कुकर लटूर खंडाए खड़ी है, तेरा बाप खड़े स्यामी। तो के गली में खड़ी है? अरे तो यो तो खड़े सै। तू घर का आदमी हो तो बाबू गैल भी के शर्म करनी। बेटा, नू अच्छा थोड़ी लागे है। देख ले। तन्ने हाथ ठा दिया इस पर। बच के गया मेरे तो रे। मन्ने इस तै वादा करया था, अक तेरी जिम्मेदारी आज तै मेरी है। तन्ने तो मैं इतना लाचार कर दिया, अक मेरी जिम्मेदारी को निभा पाया। गलत करया माँ यो तो। स्याणा, आपकी खातर या नई बात होगी, पर मेरी खातर कोन्या। मेरे ये रोज मारे है, और मैं तो न्यू कोन्या बताऊं थी कि माँ बाप है। चिंता ना करे, आगे तै कोनी मारेंगे। माँ। अरे, ये किसी बात कर रहा है? बोरिया बिस्तरा ठाओ आड़े तै, बात मैं बताऊंगा। थारा रोज का काम हो रहा है, मैं खुद आंखां देखण लाग रहा। अरे, किसे ने इसका हाथ ना लगाया बेटा। ले, मेरी आंख फूट रही थी, मेरे आगे मारे माँ ने। फिर तू बोले भी कोनी। फिर बालक गलती करे तो माँ बाप कहने ते भी गए। जान तै मार दे फिर इसने। तो बेटा कौन मारा? मैं तन्ने धमकाई थी। मेरी माँ, मन्ने आंख्यां तै देखी तन्ने इसका थप्पड़ मारा। तो इसने तो कोनी कहंदा बेटा तू, ये तेरी स्यामी बोलण लाग रही। मेरे थप्पड़ का बदला थप्पड़ होगा। बाबू, ले जा जब बुला चाहो तो। कित जाओ बेटा? बैग ठा के लेके दे इनका, मार इनका मुंह पे। फराटे, बावला हो रहा है। मैं बावला हो रहूंगे, मैं? अरे थम मन्ने राजी देख के राजी कोनी। फिर हम कड़े रहांगे रे? स्याणा। मेरे लेखे जंगलात में पड़ो, रोड पे पड़ो, फुटपाथ पे पड़ो, मन्ने के उस चीज से? मन्ने न्यू लागा है, वो छोरा भी इसने न्यू झूठे इल्जाम लगा के कढवाया है। झूठे इल्जाम लाऊं मैं? मैं ये गलत साबित कर दिया। तू किसी माँ है? अरे तो झूठा है तू। एक थप्पड़ मार दिया। माँ के नाम पे कलंक है तू, माँ के नाम पे कलंक है। गलत तो साबित बेटा आज हम होए गए। तो पाल पोस के इतना बड्डा करया था, यो दिन दिखाने खातर ना, हैं? हाँ। यही गलती हमारी। हाँ, यही गलती थारी। रो के ना दिखाओ घणा। तो बेटा हम कित जावांगे बता, म्हारा कड़ै ठिकाणा है, तन्ने वो बड्डा छोरा भी काढ दिया। यो खा खा के जिनावर वर्गा हो रहा, आप पे कमा के खुआ देगा तन्ने। इब चाल दे बणो, चलो मैं पूछवाऊं थारे। आदि। बाहर चाल दे तू। टूट गया जो माँ का दिल ये, फिर प्यारे पछताएगा। माँ का दिल, माँ का दिल। गुंजन, यो सिलेंडर ले जा ना, कै बै कह ली, मेरे पै चालदा कोनी। ले। आ तो लो। डिम्पल। बोलो, के काम था? काम के यार बेटा? अपने बालकां धोरै आण में काम हो भाई। बालक, अरे पा। हाँ? कद पाछा माँ? तो के बात होगी बेटा? होगी गलती म्हारे तै। गलती कोन्या माँ, गलता सै। उसने दारू पी के नै म्हारे तै घर तै धक्के मार दिए। मेरे लोग का कसूर नी, अर मेरे गाल पे तमाचा मार दिया। मेरे लोग का तो कोई कसूर भी ना था, इसके ऊपर झूठे आरोप लगा दिए। बेटी समान लागत थी इसकी, अर उसने तो बाबू लुगाई बना दी, अर फिर भी तम चुपचाप देखे गए। थारी आत्मा ने गवाही नहीं दी बाबू। ए बेटा, जब आज म्हारे पे बीती है ना, जब बेरा पाटी है, गलत वो था, तम नहीं। आज म्हारे भी नुए धक्के मारे सैं उसने। आसरा मांगण आए हैं थारे धोरे, और कोई ठिकाणा भी कोन्या। ना बाबू, थारा ही घर सै। ना, ना बावली, घर इनका कोनी, घर सै मेरा, अर जो मैं चाहूंगा वो करूंगा। अर बाबू, हाथ जोड़ के विनती है, इस घर तै चले जाओ। बेटा, न्यू क्यों कहवै सै? कड़ै जावांगे हम, कड़ै रवांगे? मेरी ओड़ तै कुओं में पड़ो, जेरां में लिकड़ो, मन्नै कोई मतलब कोनी। क्यों, उस दिन थमने मेरी कोनी सुनी थी, आज मैं थारी कोनी सुनता। आप पागल हो रहे हो क्या? चुप हो जा ना, रैपटा मारूंगा। भीतर जा, काम कर ले। बेटा, ये सिलेंडर मैं पहुंचा दूंगा। उसने तो धक्के मार दिए, तू तो ना मारे। धक्के कोनी मारता माँ, ये थारे कर्म सैं। जो करणी है ना, वो आगे आया करे। थमने घणी मेहर बरती है उसकी। चले जाओ, जाओ। फिर प्यारे पछताएगा, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। तू लेकर जागा इनके धोरे, सां जाण जोगी। मैं ना जाऊँ। बात तो कर लियो एक बार, के बेरा समस्या का समाधान हो जावे। गलती मान लेंगे और के करां। हनुमान भाई। भाई। पिंकी, क्या कर रहा है? ए, पागल। क्यों रो रहे? गलती होगी भाई। चुप हो जा। आधी पछाणन में भी और अपनी औलाद पछाणन में भी। किम्मे गलती कोनी होंदी, टेम खराब हो है बस। ना जीजा, हमने तो म्हारा टेम खुद ने गलत करया। उस छोरे ने सिर पर बैठा के ने, जब तो बजरंग ने गलत बताया करदे, और आज मेरे दोनों कुपात्र लिकड़ आए, दोनों ने धक्के मार दिए घर ते। फिर क्या हो गया? यो घर थारा ही है और थारा ही रहेगा। ना भाई। मुंह दिखाने के लायक तो कोन थे बेबे। भाई, तेरे बिना यो घर सुन्ना हो गया था जमा। मैं इस घर में रहण ना आया भाई, अपनी गलती की माफी मांगण आया हूँ बस। क्या की गलती? समझाओ ना तेरे चाचा ने, कुकर बोलण लाग, रोण लाग रहा हो। मौसी। हाँ बेटा। किम्मे माफी साफी कोनी, तेरा घर सै अर रह तू आड़े। और के चाचा? अर पिंकी, बजरंग भी तो थारा ही बेटा है। सही कह भाभी, बेटा तो वो ही हो है जो बुढ़ापे में सेवा करे। एकला जामण जामण ते के हो सै? औलाद तो कुत्ते बिल्ली भी जामे है। जो थोड़े से बड़े होते एक दूसरे ने पाड़न लाग जाए, उन्हें के बेरा हो है कि ये माँ बाप सै, भाई सै, भाण सै, रिश्ता का तो बेरा ना होता। वो ए काम म्हारे तै हो रहा था। इसी निर्भाग औलाद भगवान किसे ना दे। तू माड़ा मन ना कर, उनने जो करणा था वो कर लिया। इब तू आड़े रह, कित्ते कोन जाणा। तू जिस दिन तै इस घर तै गया है ना, दाऊ से टूक भी ना खाया मन्ने। एक थाली में खाया करते, घर का नाश हो गया एकदम। राम जिसा भाई ने पिछाणन में गलती होगी। कोई बात कोनी, बालकां मोह इसा ए हो है। पिंकी, बेबे रोवे ना, चुप हो जा। बावली हो रही है के? बस मौसी, आ जाओ। चलो। आ जा। आ जाओ। नैना, रोटी बना, कै दिन हो गए रोटी खाई अक नहीं खाई। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है, एक खुशहाल परिवार हो है, आपस में भाई भाई रहे हैं, फिर उनकी भाई औलाद बड़ी हो जाए है। तो माँ बाप के करे है भाई, औलाद का मोह में आके ना बेटा बेटी कानी हो जाए है, तो आपस में दिखण लाग जाए, ये तेरे बालक, ये तेरे बालक। अरे ऊपर तक के थे थम, थम भी तो किसे के बालक थे, थम भी तो आपस में भाई थे, लेकिन सब किमे यो भाई भगवान ने सिस्टम बना राख्या है, यो पुत्र मोह इसा हो है, इसमें सब किमे इंसान भूल ज्या है। और भाई पुत्र इसे हो रहे हैं जो माँ बाप ने समझदे कोनी। इंसान का फर्ज हो है, वो कोई मतलब ए कोनी उनने, कुत्ते बिल्ली आला जीवन हो रहा है, बस अपना है ना, वो ही ढंग से जियो, माँ बाप की जिम्मेवारी सब खत्म। और भाई हमने के दिखा है, माँ बाप की सेवा करो। और भाई माँ बाप है ना, वो भी ज्यादा बेटे की मोह माया में ना फंसो। बाकी तो थम समझ गए होगे, हम इस कहानी में क्या दिखाना चाहा है। बिल्कुल भाई, माँ बाप की सेवा जो करेगा, उसे की नैया पार लागेगी, चाहे कितना घूम लियो, कितना बेड़ा पार नहीं होगा। हाँ, और माँ बाप ने भी ज्यादा मोह में नहीं आणा है, जो सही है ना, उसे पे साथ दो। हाँ। इसी बात पे जय हरियाणा, जय भारत।